स्टूडियोज अपना कंटेंट सफलता का एक सेलिब्रेशन कर रहा है और हमनी के बहुत खुश बानी जा। हमरे हिसाब से ज्योति देश पांडे जियो स्टूडियोज ये एंटरटेनमेंट के एगो नया परिभाषा देले बा। हमनी के ओकरा पर बहुत गर्व बा, बहुत टैलेंट के प्लेटफॉर्म मिले ताटे, ऐसे हमनी के बड़ी खुश बानी जा। बहुत शुभकामना बाटे और सबसे बड़ी बात कि हिंदुस्तान के हर भाषा के एक प्लेटफॉर्म से आज जोड़ करके और प्रेजेंट कइल जा रहल बाटे, तो वो ये सेलिब्रेशन के हमनी के बहुत शुभकामना देता। बहुत धन्यवाद। आगे बढ़े।